नाम हे के पूछत वो? का बताबो गा? अरे पगली, नाम बताए म का रथे, नामेच भर ला पूछत हो। हमन काबर बताबो? ले भाई, नाम ला नहीं बता, नहीं बता। तुम्हार घर कदे कर हे तेला बता दे वो। हमन नहीं बतान गा। हाँ, हमन काबर बताबो? घर ला तक नहीं बता। ओ परत ही कि कब बताबो मैं? तो तैं घर ला जान के काय करबे, तेला बता तो। नहीं, मैं पूछत भर तो कुछ करत हूँ का? कुछु नहीं करे, त घर ला जान के काय करबे कहत हूँ। ओहो, ले हटा भाई। ले। चल, चल, यार। ढोलढोल, ए ढोलढोल, उठ ना यार, कतना सुतबे यार। 4 बज गे, उठ। अरे यार, का सपना देखत रहे हो यार, बीच में आके डिस्टर्ब कर देस यार। का बात है? अरे सपना उपना ला छोड़। हाँ। तोर बर वहाँ लड़की देखे जाना है, जल्दी तैयार हो, नहा धो, फिर लड़की देखे जाना है। ऐसे क्या? वो लड़की देखे बर? अरे तो भाई, अरे भैया। तो मैं जल्दी से तैयार होथों, फिर दोनों भाई चलबो। जल्दी नहा धो, फिर दोनों भाई जाबो। हाँ, हाँ, चल ठीक, मैं तैयार होथों। जब तक के गाड़ी वाड़ी पहुँच के जाना, हाँ, हाँ। है ना? मैं जल्दी तैयार हो, कहाँ से आए? मजा आ गया। ढोलढोल भैया, ढोलढोल भैया। ए ढोलढोल भैया। अरे। अरे दादा, आज तो भारी बढ़िया दिखत हे, चल लड़की देखे घलो पसंद कर ली तोला। ऐसे ना, मैं तो तैयार हो। चल, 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 गाड़ी कहाँ है, गाड़ी कहाँ है? चल, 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 चल। अरे, इही घर है रे? हाँ भैया, इही तो है। अरे दादा रे, घर तो एकदम जानदार है भाई। माँ कसम। चल ना, चल, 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 चल। चल, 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 चल। चल, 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 चल। कोनो है जी? अरे कोनो हो का घर में जी? कोनो का आपका कस कस के भयंकर फड़फड़ावत हे। चलो बैठा, बैठा, आओ सब भले भले। हाँ, सब भले भले। आए जाए में कोई परेशानी तो नहीं हुई ना? नहीं, नहीं, नहीं हुई। हाँ। हाँ। और सुनाओ, देश राज सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है, एकदम टनाटन है भाई। हाँ। हाँ। खेती किसानी काम? सब बढ़िया चलत हे भैया। हाँ, हाँ। भैया। हाँ जी। आप मेरे पहुना मन आए हे। अच्छा। उन्होंने देखे बर आदमी की कहत रहिसे। हाँ। तेरे आए हे। हाँ। तो नोनी मन सो चाय पानी भेजे तो। हाँ, ले मैं बोलत हँव नोनी ला। हाँ, नोनी ला हम देख लेती, चाहे नोनी हो देख लेती। कोन हरे त? ए हरे। यही हरे? हाँ। हाँ, बढ़िया तो है। का नाम है? खुश रहो। ढोल, ढोल। ढोल ना? हाँ। और दोसर का नाम है? एकर टेंगू। अच्छा। ले लावत हँव। हाँ, हाँ। ये भाई, अभी यही लड़की यार, मोर सपना के रानी भाई, माँ कसम, चाहे कुछ भी हो जाए। पापा, मैं अभी शादी नहीं करूँ। नहीं बेटा, वो तो उम्र हो गए है। अभी मोला पढ़ाई करना है, अपन कैरियर बनाना है। नहीं, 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 ऐसे नहीं हो सके। मैं शादी करूँ, ते एकरे संग शादी करूँ, ऐसे नहीं हो सके। ये मोर सपना के रानी है। कैसे तो देख रहे हैं सपना में मोर बेटी ला। चल यार। आए बड़ा शादी करे बर, मत करबे बेटी, अभी पढ़ाई करत रही। देखा ना, देख लेते, सोच समझ के लाया कर रिश्ता उसका। अरे, वो पड़ोसी यार कहीं से तुम्हारा अभी पढ़ाई कर चुका है ना? कैसे पढ़ाई करी? करी, पढ़ाया कर। घर के बुता तो करना है, रांधना पकाना है। ये दे, मुड़े कर। घर का सामान ऐसा मत कर बे। अउ का करी? नहीं करने में कोई रिश्ता नहीं लाना है मोर बेटी बर अभी। तो का अभी पढ़ने दे। का करवाबे, नौकरी करवाबे का? हाँ, नहीं यार, वो जब से मोर सपना के रानी मोर दिल में आई नहीं, तो जब से मोर कैसे लगत यार, कुछ भी हो जाए, शादी ओकरे से करहूँ यार। छोड़ ना यार, ओकर का सपनो छप्पन लड़की। वाह, मिल जाई ते में। और एक से एक लड़की हमर छत्तीसगढ़ में। अरे का बताओ यार, मोर दिमाग काम नहीं करत भाई। ए, जयराम भैया, जयराम। ए, भैया, एक ठो काम रहिस जी। बतावा, का काम है? अरे, मोला कोई होटल में कप बसी प्लेट धोए बर काम मिल जाही का भैया? मोर पास कुछ काम नहीं भाई, मैं तो खुद अकेले ही काम करता हूँ। अरे, का बताओं यार भाई, माँ कसम, जब से ना मोर सपना के रानी दिल में बसे हे नहीं, मोर दिमाग कामे नहीं करत यार। चल यार। तू कर यार, मैं परेशान हो गा, मैं जात हूँ अपन घर, तहूँ कोई कति जा, का करबे तै जान, मैं जात हूँ। ले जा यार, महूँ जात हूँ। का करी डारे हो। इसे का हो गए? अरे का हो गए भगवान, काहे नाराज हो, गुस्सा है? जब नोनी बोलत हे, हाँ। शादी अभी नहीं कराओ, पढ़ाई करूँ कहिके, तब कैसे ओकर बर रिश्ता लेके आ जात हस? ना, पड़ोसी ह कहिस हे, बढ़िया लड़का हे, खेती बाड़ी हे, पढ़े लिखे हे, मैं तो भेज देबे। पड़ोसी बोलही तोर बेटी ल कुआं में ढकेल दे बोल के, तो ढकेल देबे? अरे वइसनहा नहीं होय रे पगली, लेकिन सियान मन बताथे रास्ता, तेने में सब रेंगथे, हैं? नहीं करना अभी ओकर शादी, बोले हे ना बुढ़िया, अभी मैं पढ़ाई करूँ कहिके। अरे तो बाढ़ गए, पढ़ लिख डरे, अउ कतेक पढ़ाबे, का करो, ओकर का नौकरी करवाबे ओकर? हाँ, बोले नौकरी करवाऊँ। ले भैया, जेन तोर मन तेन करवा, लेकिन खुश तो रहो यार। हाँ, लेकिन आज के बाद में रिश्ता उश्ता मत लाबे ओकर बर। मैं नहीं लाऊं रिश्ता, तहीं ह रिश्ता लेके आबे, कब करबे, का करबे, मोला बता देबे। मैं शादी के, ए, तोर देरानी, जेठानी, मामी, काकी, चाची, बुआ, बड़ी, जो भी हुआ, तिकर मन से संपर्क करवा के ओकर बर रिश्ता तैयार हाँ। करवाबे। अब मोला बता दे, शादी के व्यवस्था तैयारी मैं करिहूँ यार। हाँ, ठीक है। लेकिन अभी ओला पढ़ाई करन दे। अभी पढ़ाई करी, ठीक? हाँ, तो जब तक मन करी तब तक तो करी। खुश? हाँ, खुश है। हाँ, ऐसे खुश है तो। हाँ। ओहो, मोर सपना के रानी एक बार दिल में आ तो जा, मोर मन में बहुत मोर सपना के रानी, मैं तोर बिना नहीं रह सकूं, मोर गदगद। आहा। अरे लइका हो, मैं अनपढ़ हूँ, अनपढ़ हूँ। मोर संग में तुहर काबर करियर खराब होत हे, है ने? एकरे कारण मैं अपन सपना के रानी नहीं पा सकत हूँ। का कारण? एकर कारण। त तुहर भविष्य काबर खराब हो? चलो स्कूल पढ़े बर, चलो, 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 आओ, आओ, आओ।